भोजपुरिया जहान के सभी लोग के चरण छू के नमस्कार बा। और बन रही हमारे चैनल के साथ आप सबके बतावत ही बड़ा खुशी हो रहा बा कि अब की फिर सुर संग्राम में मनोज तिवारी, गोपाल राय जी, दिनेश लाल निरहुआ और सबके पसंदीदार जौन बा की पवन सिंह भी अब की फिर से अगला सुर संग्राम के भांति सब लोग नजर आई है। तो दर्शक में काफ़ी उत्साह बढ़ गया बा। और आपके बता दी कि एक से एक सूर्य के वीर अपन भाग्य में अजमई हैं और जौन बा की शूटिंग कंप्लीट हो चुकल बा। सब जो पवन सिंह के, मनोज तिवारी के, गोपाल राय के लगभग सबके शूटिंग कंप्लीट हो चुकल बा। और जब बा की एक से एक सूरवीर के सिलेक्शन हो चुकल बा तो एकदम जोरदार धमाका हुई हर एपिसोड के भांति, हर सुर संग्राम के भांति जबरदस्त बनल हम हमारे चैनल के साथ। और रुआ के पल पल का अपडेट दियल जी सुर संग्राम के। तो रुआ हमारे चैनल के सब्सक्राइब किया, बनल रही।